अमित, ई गरीबी की काल कोठरी में रह के ना हमार दम घुटे लागल है। ई न जाने कौने बंधन में बंध के जाके हम बंधन में हो गइल बानी। अंजलि का बोल रहल बड़ू तू? सच बोल रहल बानी। और आज हम बोलब हमार सगरो सपना चकनाचूर हो गइल बा, जेकरा की वजह से आज हमार बिटिया एगो छोट के स्कूल में पढ़े खातिर मजबूर हो गई बिया। वही स्कूल में पढ़ के कितना बड़ बड़ साहब बनल बड़े। और तू एगो छोट के लेखपाल, जेकरा की वजह से आज हमार बिटिया के भविष्य चौपट हो रही बिया। और हम एजा तोहर माई बाप बहन के सेवा करके पागल हो गइल बानी। हम एजा नौकरानी हो गइल बानी हम। अरे हमार जिंदगी के कोनो वजूदे नहीं खे, कुछ फुर्सत के पले नहीं खे। हमार जिंदगी राख हो गइल बा। 8 साल से तुम्हारी लबरी बात के झांसा में आके अब हम अपन सपना राख के दिले बानी, अपन जिंदगी बर्बाद के दिले बानी। अरे तुम्हार झूठा सपना के चलते ना हम अपन असली के सपना भुला गइल बानी। जन्म जन्म के साथ और प्यार के बंधन तबे नीमन लागेला जब धन दौलत रुपया पैसा से घर और मन दोनों भरल रहे। हम अपन जिंदगी अपने हिसाब से जिए के चाहता नहीं। ये घर की बेड़ी में बंध के नहीं खे, आजाद होके के चाहता नहीं हम। तो जा अपन जिंदगी अपने मन से जी ला। अपन जिंदगी अपना मर्जी से जिए खातिर आजाद बढ़ तू। ऐसन लड़की से ब्याह करके हमरे बेटा की जिंदगी बर्बाद हो गई। और रउआ हमेशा ओकर पक्ष लेत रहली है ना? हाँ मालती, गलती भइल बा हमरा से, पर अब पानी सर के ऊपर चढ़ गइल बा। पुरान लोग सही कहत रहलन कि गलत आदमी के या गलत बात के बहुत ज्यादा दिन तक नजरअंदाज न करे के चाहिए। अब सब बर्दाश्त के बाहर हो गइला। हम काले राय बहादुर के बुलवा के ना इस सिलसिला में बात करब। दीदी दीदी। अरे बबलू। अरे बाबूजी गोड़ लगतन। खुश रह बेटा। भाई। अरे पल्लवी बिटिया, कुछ मीठा पानी लेके आवा। बबलू आल बाड़न। बेटा। चाय पानी रास्ता में भी हो जाए बबलू। अभी स्कूल से बुढ़िया के भी लेवे के बा। चला। हाँ बाबूजी। ई बतावे के रहल ना कि बहू अपने भाई के साथ एकाएक सामान लेके चल गई। तू तनी बहू से बात करे बेटा, वो काहे ऐसे एकाएक चल गई? हाँ बाबूजी, हम बात करता नहीं। बाबूजी अभी हम अंजलि के घर से ही आवत नहीं। वो थोड़ा अभी नाराज भी आ। आप लोग चिंता जिन करें, जल्दी वापस आ जाए। अच्छा।